रामलक्ष्य रखाडो। सांभळो, सांभळो। सेना महत्वेर सूचना। कारण आज बाबाजी तिसर पुण्यतिथी शिवचरण महाराज। दुसर, दुसर। दुसर। हा, दी, दी। हा, दुसर पुण्यतिथी छ शिवचरण बापू। ओ निमित्तेती आवाज बढाव। गामे गामेर गायक, कविकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, कीर्तनकार गामे गामेती आये हुए छ मित्र हो। आपणे सेर समक्ष बापूजी कृष्ण परमात्मा गीतार माई के लागो, सहज ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेचे अवसरे पाहणे पातलो आम्ही। कृष्ण परमात्मान गीता के लागो, कृष्ण परमात्मा गीता के लागो अर्जुनेन, पण हाऊ गीता सेन काम आई। असो हाई बापूजीरो ठेवा छ से। नंगारा वाद्य वोरो, भजन वोरो, तपोभूमी वोर, सारी कर्तव्य वोरो। 125, 150 वर्षेर वयोर माई घालतानी आयसे कमातानी भांडवल मेलगो आपणे करता। हाय, कारण आपण मजा कर रे आज। संताने सरता केलो तैसा परी, चंदनाने बोरी आपविल्या, गुणदोष या तीन विचारिता, कांई ठाव दिला पायी आपुलिया। सेवेनु जात करो एकणा। वाह। सेवेन जेन हात विये जको, जेन हात न विये जको रे तो। अब तुमने झांझो से। राम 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 सीता राम राम राम। हे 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 लाल लाल सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। लाल लाल सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। राम राम सीता राम राम। हे राम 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 सीता राम राम राम। राम राम सीता राम राम राम। हे राम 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 सीता राम राम राम। हाव, हाव, हाव। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। बापू सूरदास बाबा की जय। है प्रार्थना गुरुदेव से, यहाँ स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमार्थ में व्यवहार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, गुरुदेव यह आशीष दो, जो सोचने का फर्ज है। हाय संत महात्मा ठेवा छ, संत महात्मार ग्रंथ छ, संत महात्मार बोली छ, संत महात्मार वाद्य छ, संत महात्मार भूमिका छ, संत महात्मार कर्तव्यरो हाई से ठेवा, आपणेन फायदो मळगो आपणेन अन आपणो। हा, करन जर लिदो तो आपणो उद्धार विये। करन जर लिदो तो गंगा भरन जारी छ, ओर माई नहाय तो नहीं तो सुके पाके हुबे रिया तो बस कामे पे केम छे। वाह। ऐ? हवे। हा। संतन की महिमा रघुराई। हे बहुविधि वेद पुराणन गाए। हाय मन कळतो तो काय अंगाडी? हाय आपणेन आतो तो काय? हाय नंगारार वाद्य आपणो तो काय? लाखो कविकार गे भाटा हेट, कविकार गे भाटा हेट। काय? असे शब्द काढान तावनी कोई। असो ग्रंथ छापोनी कोई। काय? चार वेद वर्णन जेरो करच जको, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद, चारी वेद वर्णन करच ए महात्मारो। संतन की महिमा रघुराई। बहुविध वेद पुराणन गाय। अरे वा भाई वा। काई केला? संतेर माई ताकत धाव छ। संतेर माई कर्तव्य धाव छ। संतेर माई समृद्धी वस्त। समबुद्धी घेता समान श्री हरी, समदमावरी हरी झाला। आहे? हा। जनार हाये शब्द छ बापूजीर। हा। ये संत न रेते, नाग जर न रेती तो मनक्या गोबर खातो गोबर। संत जर न रेती तो काय करतो मनक्या, ओर मेळ छेनी। मार्ग दावून गेले आधी दयाने दिते संत। कोण? वा, संत। संत। मार्ग दखाडेवाळ संत। हवे नी। हा, मनोमार्गी गेला तो तेथे मुकला। वा। हरिपाठ विस्तारला तोची धन्य। आहे? हा। हा। आहे? हा, तो बापूजीर वाक्य। ये संत न रेते, ये गोरू मग कुण सुधारतो आपणेन कळच काई। ये बापू न रेते आपणेम कुण सुधारतो आपणेन कळच काई। एक बापू न रेतो आपणेम कुण सुधारतो आपणेन कळच काई। हाय माता माऊली, हाय माता माऊली, जगत वंदनीय, जगत माता, हाय आबा। ईश्वरसिंग बापूर कार्य, ईश्वरसिंग बापूर झुपडी लिंबे पर छ, लिंबे पर। म कालेरो मनक्या छू, तमने मालम छसे। बापूर झुपडी लिंबे पर छ, लिंबे पर। अन हाव तपस्या किदे, हाव लिंबेर झाड मिठो छ। ए, भजन करेवाळा, धोबेती तमाकू खायेवाळा, देखो रोज म कतळारो। तमने कोनी केरो भेन, काय यातेर लोक छेनी उडी, बिडे सामुड छ। काय? ये संत न रेते गोरू मा कुण सुधारतो आपणेन कळच काई। एक बापू न रेतो आपणेम कुण सुधारतो आपणेन कळच काई। गोर सारे ते आड मार्गेन। वा, वा, वा। ए कोनी कळो केरी भजन केनी ज्ञान। वा, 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 वा। वेतो काय मला? ए रात दन दिनो शिकवण। कुण सुधारतो आपणेन कळच काई। एक बापू न रेतो आपणेम कुण सुधारतो आपणेन कळच काई। 8 दनेम 15 दनेम आंघोळी आपण एकणा। घरे म्हणा तुळशी इंद्रावण आपणे। आपणे? हे? अरे ओ, येर झाड, आखेर झाड, धोतर्यार झाड आपणे घरे आंग। बापू आजनाती तुळशी झाड, तुळशी इंद्रावण, ये आहे महिला मंडळ मारी याडी पाणी घालच रोज तुळशीन। हाय तुळशीर माळ गळेर माई, बापूजीर वाक्य छ, बापूजीर भूषण जाई। ए भजनिया, हाय, जेरे गळेम तुळशीर माळ वे जको बापूजीर भजनिया। हाय, आखाडो छ, आखाडो, ध्यानेर मायर आखाडो, हात जोडन मार नम्रतेर विनंती। कारण तमने ना हाय संधी मळेवाळा कोनी, ईश्वरसिंग बापू करन मेलगे, वो जागे पर शिवचरण बापून समाळे करता मेलगे, वो जागे पर शिवचरण बापू चलेगे, या हमार माऊलीन मेलगे। हमार माऊलीन मेलगे, हाई धन समाळे करता, धन छ हाई धन। हा, काय तोई समाळे करता, हाय संत छ। पण आपणेन फक्त हाय शाखा छ शाखा। ईश्वरसिंग बापूर शाखा छ। लोक काई काई कछ, तम ईश्वरसिंग बापूर छो नी, तम ईश्वरसिंग बापूर छो नी, पण तमनेन कुजम जाऊ बगर माळेर भजन बोलणो। म कला, हमारे एवढी बोलेनी मा बगर माळेर भजन। हमारे एवढी से माळ करी छ। तमनेन दारू कुजम छ। हा, एखादा पिले तो बस भुलो चको देखावो। संगत्या सोबत्या कसे रे? ये संत न रेते गोरूमा कुण सुधार तो आपलेमा कळच काई। एक बापू न रेतो आपलेमा कुण सुधार तो आपलेन कळच काई। हे रात दन किदो पोथी पुराण। बोल, बोल। वैभवेरी माळ गळेमा। हा। आई काई तमारे ध्यानेमा। सुधार तो आपलेन कळच काई। बापू न रेतो आपलेमा कुण सुधार तो आपलेन कळच काई। कारण ओनोर 125-125 वर्षेर वय चलेगी। शिवचरण बापूर 100-125 वर्षेर वय चलेगी। हमार माऊली आते ताणी आवगे। काय? कतरीक वेळ लागेवाळ जाय। आजा गेला, पंजा गेला, बाप मसना नेला रे, देखत देखत नातू पंतू तोही वेळा झाला। कतराक लोक चलेगे जागे परती, तरी आपण जसे न वसेच काय? काय? एक एक शब्देर माई लाख लाख प्रमाणेती ताकद दाक तमने ठोका दे मेलो छ। चाली, चाली रे गोरो, वेळ सारी चाली। चाली। कठा ताणी रिहा गोरो गफलतमा भारी। वा। मत, मत, मत करो गोरो तारी मारी। हा। धन संपत अनुकूल गमा दिने सारी। तारी मारी मा करना के ना सो। सारे। करना के नास। काय केलागच? जत्ता घरेवर शब्द आवगो। पामणो जर गन पामणेन डबल जर के दिने, पामणो जर आय घरन साळो जर के दिने भेनोईन, अरे जन भेनोई आजेर दन, आजेर दन रे जोनी आब, तो मान जाणू हाऊ। हाव। म्हणजे आघरेर बोलणोच। अन ओन जर रखाडेर नरेनी, पण तू सहज कच एकडी बोलच आणि एकडी देलच। आजेर दन जर रे घो तो भेनोई पण जमतो, पण तू रच काय। एक दन के ती जमच काय? थतर मतर। एकणा के ती जमच काय? जमेन, बापूजी डबल टोलाचा डबल टोला शब्देन। ध्यानेम छ तमारे, तम वाचोच, मन काय लखणो मखणो विशेष छेनी। कला काना का टरबुजा टा ठस्या ठ डमरू ड मोठान। हा, काय? चाली, चाली। डबल छ काय? चाली, चाली रे गोरोई वेळ सारी चाली। छ काय भरोसो? या तेरी घर जाय करन। अन पछ भक्ती करा। अहर्निशि सदा परमार्थ करा, पाय न ठेवा आडमार्गी। सायासैव संते शौर्य, सायासैव संते बलम, सायासैव संते सिद्धी, सायासैव संते कीर्ती वैभवम। सायासेर माई फल छ बस सायास करणू लागे। ग्रॅज्युएट जरी मास्तर जरी विये, तरी पण विद्यार्थी करता एक दोन जाणू लागत होटो। एक दोन जाणू लागत होटो। ग्रॅज्युएट जरी मास्तर जरी विये तरी गुरुजीने असे शिकवावे धडे। आदर्श आपला ठेवूनिया पुढे। ओरे करता, हाय बापूजी सायास कर करन, भांडवल करन, मेलगे तयार करन। आजी आखी मिचाच मेलीच काई, आजी जादरो कोनी काई हाऊ। तोर करता हात जोडन मान नम्रतेरी विनंती। आत्रिक वस्तू आपणे मुंडांग छ, सेरे पदरेर माईना क्यू छ वा थाऊ। तोर करता सेवेताणी लक्ष रखारताणी, अन वोन मान देताणी, अन भूषण बाळगेर छ भूषण। जेणेकरून बापूजीन माळ आवड, तुळसीर माळ आवड, तुळसीर माळ आवड। कीर्तन बी कोनी आवडो। वारसेक जाग मन कीर्तन माई गठाली दे बापू। बेटा तू रातेन कत तो पिपरखडेन कार्यक्रम येतो बापूरो। धजावाळे रात, गोबरा नायके रात। मार मन ठान कालार कीर्तन।